इस मंत्र के प्रभाव से आज आपके घर में इतना धन बरसेगा कि घर की सभी तिजोरियां छोटी पड़ जाएगी, क्योंकि लक्ष्मीपति भगवान नारायण का यह ऐसा चमत्कारी महामंत्र है जिसकी ध्वनि से समस्त दरिद्रता दूर भागती है और सकल संपदा तथा मां लक्ष्मी खुद आपके घर की ओर खींची चली आती हैं। इसके लिए आपको सिर्फ इस मंत्र को सुन लेना है या अपने घर में बजाकर रख देना है। शास्त्रों में विष्णु जी को वैकुंठनाथम सदा सौख्य रूपम यानी वैकुंठ का स्वामी और सुख का स्वरूप कहा गया है। जहाँ नारायण का वास होता है वहाँ धन संपदा, सुख और शांति अपने आप आ जाती है। ये मंत्र इतना शक्तिशाली है कि इसकी ध्वनि से धन की ऊर्जा घर के कोने कोने में भर जाती है। जिस घर में ये मंत्र बजता है वहाँ न तो गरीबी टिकती है और न ही दुर्भाग्य आ पाता है। इस महामंत्र में क्षिप्रम क्षिप्रम में कोश भांडारम अर्थय वर्धय वर्धय का आदेश है। इसका अर्थ है कि भगवान विष्णु और माँ लक्ष्मी की ऊर्जा कभी खत्म न होने वाली धन वृद्धि को आपके कोश भांडार यानी तिजोरी में तत्काल भरने का कार्य शुरू कर देती है। क्योंकि यह मंत्र साक्षात पद्मापति का आशीर्वाद है भक्तों, जो आपके जीवन में सुख, शांति और समृद्धि लेकर आता है। तो आप भी तैयार हो जाइए, क्योंकि अब आपके जीवन में भी धन वर्षा होने वाली है। अगर आप जीवन भर धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो आप अपना कर्म सही रखें और नियम अनुसार इस मंत्र उच्चारण पाठ को कम से कम 7 दिन तक नित्य दिन एक बार सच्ची श्रद्धा से संख्या के अनुसार पूरा 108 बार सुनिए और अपने घर में बजाइए। पहले ही दिन से आपका जीवन खुशहाल होने लगेगा भक्तों। पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम्। ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम्। ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम्। ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम्। ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम्। ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा।
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम्
ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम्
अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थ वृद्धिम च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थय वर्धय वर्धय स्वाहा। पद्मापतिम त्वाम रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथम सदा सौख्यरूपम् अशेषम कृपा सिंधुम धन संपद प्रदातारम नमामि देवम विश्वपालन तत्परम। ओम ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय
अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारम् नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ
ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकलसम्पदाम् अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रं क्षिप्रं मे कोशभण्डारम् अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धनसम्पदप्रदातारं नमामि देवं विश्वपालं तत्परम् ॐ
ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा पद्मापतिं त्वां रमः वल्लभेभ्यः वैकुण्ठनाथं सदा सौख्यरूपम् अशेषं कृपासिन्धुं धन सम्पद प्रदातारं नमामि देवं विश्वपालन तत्परम् ॐ ह्रीं श्रीं रं लक्ष्म्यै नमो नारायणाय सकल संपदाम अक्षय अर्थवृद्धिं च क्षिप्रम क्षिप्रम मे कोश भंडारम अर्थैः वर्धय वर्धय स्वाहा
अगर आपको ये मंत्र प्रभावशाली लगा हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी बजाना ना भूलें। धैर्य के साथ भगवान विष्णु पर भरोसा रखें और सही कर्म करते रहें। आपके जीवन में लक्ष्मीपति नारायण अपार धन दौलत की वर्षा शीघ्र करेंगे भक्तों।